वजह से ना एक बार मोला बोले गे रिहिसे कमेंट में, मैं ओकर कमेंट ला उठा के बोले हूँ कि किरण भौजी मत बोला, मोर किरण नाम हे। हाँ, हाँ। तो फिर वो वहाँ से स्टार्ट मोला किरण भौजी से होए, तेन आज तक किरण के ट्रेंडिंग से चलत हे, मोला किरण भौजी से ही जाने जाथे। हाँ, हाँ। तो मैं ना संगवारी हो, योगा टीचर हूँ, डिजाइनर टेलर हूँ। योगा टीचर हो आप? हाँ, मैं योगा टीचर हूँ, बहुत बहुत। मतलब 12-15 साल के लइका मन, 8-9 साल के लइका मन, त ओहू मन प्रभाव पड़थे। त आपो मन के ना जिम्मेदारी बनथे कि आप मन एतना कंटेंट ला अवॉइड करो। गाली वाली नहीं देता। हाँ, गाली झन देवो, इसको बता दो, बिना गाली के ना, एक ठा गोड़ ला ना किरण धरही, एक ठा गोड़ ला मैं धरहूँ, अउ गुटका वाली दीदी ला तोर मुँह में ना गुटका ल खवा के थुकवाहूँ त गम पाबे। बहुत ना नीचा दिखाथस हमर छत्तीसगढ़ ला। पहली हमर छत्तीसगढ़ के त्रिदेवी ला तो सक ले, फिर हमर पूरा छत्तीसगढ़ ला बोलबे, कहिके बोले रहे संगवारी हो। हाँ, अंगार रोटी, अंगार रोटी बोलथे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री। ऐसे हो सकत हे कि शायद टंग, मतलब कि जबान फिसल गई होही तो गलती से। नहीं, वो कई ठो बात ला गलत बोले। ऐसे? मतलब वो कई ठो बात ला गलत बोले हे, एकर वजह से ना वो छत्तीसगढ़ के मतलब ये करे नहीं सकत। हर आदमी के दुख सुख 1000 रुपया में हमन नहीं भुलायन संगवारी हो। और ओकर वो साय साय डोकरा के ना बातचीत मोला पसंद नहीं, कछु भी चीज ला। पहली किसान भाई मन ला टोकन के लिए कुछ हे करना, जब पहली ऐप नहीं रिहिस त का कुछ नहीं होत रिहिस, और अब ना कतका दुख तकलीफ करे लागत हे, तो नो देव सहाय ला हटाना चाहिए। ये मैं पूरा सोशल मीडिया में कहत हूँ, धमकी दे सकते मन दे सकते, वो विचार। और बाकी जो मैं गाली गलौज वाला वीडियो बिल्कुल छोड़ दे हूँ, एक महीना हो गया कम से कम, एक महीना 2 महीना ऐसे मतलब खत्म कर दे हूँ गाली गलौज। बाकी तुम्हारी मर्जी भाई, जैसे हमें पसंद करता वैसे करके कमेंट कर सकता था। काबर हर जात पात ला नहीं मानना चाहिए, हर समाज के आदमी एक समान करके समझथों। तो मोर पति अभी मोला बहुत ना लड़ाई झगड़ा मारपीट भी करे, फिर भी किस्मत से आगे बढ़ गए। तो आज मोर पति भी समझथे, हाँ मोर पत्नी किसी जी स्टार बन गइस हे। दिए जाथे कमेंट और धमकियाँ दिए जाथे ना, बस अगर कुछ गाली दे के कमेंट करत हो, हमन उठान नहीं, लेकिन जो दिल पे लगाथे ना, सहन शक्ति नहीं होथे, ओला ना जवाब देना जरूरी हे। लका, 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 लइका हो, इंस्टाग्राम ला छोड़ा, नाना निया, निर्भर घरे, तुमन इंस्टाग्राम देखत हो, तुमन इंस्टाग्राम ला भी छोड़िहा, और ना नहीं पढ़िहा लिखिहा ना, तो तुमन के सपना मार के डरवाहूँ, नहीं लगा सपना, तुमन कांदा वाली भौजी जाना था ना। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर। अउ आज हमर संग म मौजूद है छत्तीसगढ़िया सोशल मीडिया सेंसेशन, तीन झन दीदी मन बैठे हैं, पूरा बातचीत करबो मन करा। आप मन अभी तक शकल ले जान गए हो, जैसे ओमन बात करना स्टार्ट करही ना, तो ओमन के भाषा ला घलो जान जाओ। आप मन ओमन कैसे कथे, का बोलथे, कैसे यहाँ तक पहुँची, सब बात ला आप मन जान जाओ। तो सीधा ओमन करा बात करथन। दीदी, कैसे हो आप मन? बढ़िया? हाँ, सब ठीक। जोहार आप मन ला, बढ़िया? जय जोहार। आप तीनों ला जय जोहार। एकदम गुमसुम हो गए हो जी आप मन तो एकदम। थक गए हो का? जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। हाँ, हाँ, तो मैं कहत हूँ कि ऐसे तो आप मन के अलग-अलग, मतलब कि आप मन के नाम है, ठीक है, आप मन का नाम किरण है, है ना? आप मन का नाम है? वैसे तो मोर नाम ना सुमित्रा लहरे है और कांदा वाली भौजी के नाम से। हाँ, तो वही तो मैं कहत हूँ, ये भौजी कौन जोड़िस आप मन के संग? बहिनी भी कह सकत रहिन हे, हैं? आप मन ला दीदी कह सकत रहिन हे, कुछ और नाम कर देतीन, ये भौजी काबर कहिन त? हाँ, शायद ना हमन ना शादीशुदा ना, तो हमन जे जे चीज से फेमस होए, जैसे मैं कांदा वाली, मतलब कांदा भाजी में कॉमेडी करके वायरल होए हाँ, तो मोला कांदा भाजी भौजी बोल दिस। और किरण बताही, किरण दीदी हा फिलहाल ओकर ला। हाँ। बस ऐसे मोला ना छत्तीसगढ़ के बच्चा बच्चा मन ना कांदा वाली भौजी के नाम से जानथे, चाहे पुलिस रहे, डॉक्टर रहे, कहीं भी ना मिलथे भेंटथे ना, ते कांदा वाली भौजी बोलथे। मोर से बहुत उम्र के भी है, ओमन भी बोलथे। यहाँ के जब कहीं भी जाथो ना, जैसे मॉल, शॉपिंग वगैरह, मेला ठेला, तो वहाँ ना जो डोकरी डोकरा है, ओमन भी आजकल के इंस्टाग्राम देखथे और बोलथे, "बहुत अच्छा वीडियो बना।" और खास करके छत्तीसगढ़ के मोर फैन बच्चा बच्चा मन है, जो मन ला मैं थोड़ा टोनही भूतही, मतलब डरवा के ना, समझत हो ना, तो डरवा के रहे करथों संगवारी हो। मैं थोड़ा सच ला भी बोलथों के पढ़ाई लिखाई में ध्यान देवा लइका हो, ज्यादा इंस्टाग्राम मत चलावा, नहीं तो तुमन ला सपना में आके डरवाहूँ। ऐसे। किरण भौजी मत दिया तो एक बारी। हाँ, ऐसे आप मन ला भौजी काबर कही सब, आप मन के नाम कुछ का कारण? सबले पहली तो मोर छत्तीसगढ़ के जनता ला जय जोहार, प्रणाम, जय श्री राम। ठीक, ठीक। त मोला भौजी कहना स्टार्ट जो कुसुम भौजी मतलब गंवारी से ना, गौतम भैया के डौकी कहाँ कुसुम वापस आ जा वाला। त ओकर चेहरा मोर चेहरा सेम मिलथे, ओकर वजह से ना एक बार मोला बोले गे रिहिसे कमेंट म, मैं ओकर कमेंट ला उठा के बोले हूँ कि कुसुम भौजी मत बोला, मोर किरण नाम है। हाँ, हाँ। तो फिर वो वहाँ से स्टार्ट मोला किरण भौजी से होए, तेन आज तक किरण के ट्रेंडिंग से चलत हे, मोला किरण भौजी से ही जाने जाथे। हाँ, हाँ। अब आप मन दीदी, आप मन इन्फ्लुएंसर हो, आप मन के हम देखे हन, आप मन के नाम कैसे बढ़िस, आप मन बताओ कैसे? मतलब मैं है ना पहली, हाँ। मैं पहली वीडियो बनात रहे, हेमा सिटी, मतलब जोरा मॉल में जात रहे काम करे। अच्छा, वहाँ काम करो पहले आप? हाँ, सुपरवाइजर रहे मैं। त वहाँ मैं हा अब वीडियो बनाए भी स्टार्ट करे वहाँ, त मोला आदमी मन जानिस, अउ खास जन के ममता दीदी हे। त ओकर मेरा ज्यादा जानकारी होइस, ओकर जगह मैं जुड़े हूँ, त मोला ज्यादा जानकारी होइस हे। त मॉल में करत करत मैं हा मतलब कुछ आदमी मन ला काम दिलात गे हूँ, त ज्यादा मोर पहचान होइस हे, सबके हेल्प करत गे हूँ। मैं 1 रुपया मतलब पैसा कौड़ी नहीं लऊँ, है ना, मोर पास छत्तीसगढ़। त अभी आप मन का का करत हो, आप मन तीनों, मतलब इन्फ्लुएंसर के अलावा कुछ काम करत हो आप मन? आप मन का करत हो? मैं ह सुपरवाइजर हूँ। अच्छा, अभी भी हो आप मन? हाँ, कहाँ? अभी 4-5 दिन हो गए नहीं जात हूँ। अच्छा, ऐसे, ऐसे। जात रहे हूँ, अभी एकर सेवा पानी में लगे। हाँ, अउ आप मन का करत हो? अउ मैं ना संगवारी हो, योगा टीचर हूँ, डिजाइनर टेलर हूँ। योगा टीचर हो आप मन? हाँ, मैं योगा टीचर हूँ। बहुत बहुत मोटी को ना, मतलब ना दुबली पतली करवात हूँ। और मैं खुद ना 75 केजी के रहे हूँ, फिर 3 महीना में 30 किलो वजन कम करके ना 45 केजी से मैं योगा टीचर बने, फिर सीजी स्टार बने, दुबली पतली होके, और बहुत कुछ काम करत हूँ। शायद आप मन जेला ना सोच भी नहीं सको, ये तुहर कांदा वाली भौजी का काम करथे। और पहली बात, तुहर कांदा वाली भौजी काकरो से डरे नहीं, जे मन भी छत्तीसगढ़ ला नीचा दिखाही या हमर कोई भी समाज ला जात पात ला भेदभाव में बांटथे, ओ मन ला तो बिल्कुल नहीं डराए। काबर जो किरण है, किरण दीदी भी कम नहीं है और ओकर छोटे बहनी मैं हूँ, ओकर भी सपोर्ट हर चीज से करूँ। अगर मोर दीदी मन ना डगमगा जाथे कहीं भी कदम, और खास करके जे मन हमन ला रोस्ट करथा, ए मन भी कान सुन, हमन कभी भी अंग प्रदर्शन करके वीडियो नहीं बनाए, फिर भी अपन फॉलोअर यूथ के खातिर बहुत गंदा गंदा, हालांकि मैं तो छोटे बहनी हूँ, मैं जींस वींस में बना भी डारत हूँ, फिर भी आज तक मोर शरीर के एक हिस्सा भी नहीं दिखे, फिर भी अत्ता बोलत हो, अतका रोस्ट करथा, एला भी तुमन समझा, रोस्ट करा था, ठीक है, आगे बढ़ा, लेकिन अच्छा से गाली गलौज देथा, एला बंद करा। ऐसे, जैसे कि आप मन आजकल छत्तीसगढ़ियावाद, जैसे कि आप मन बताओ एक बारी, आप छत्तीसगढ़ियावाद ला लेकर के क्रांति सेना मन के बारे में आप मन भी सपोर्ट में उतरत हो, छत्तीसगढ़ियावाद के बारे में बात करत हो, तो कब आप मन के विचारधारा आइस, कैसे आप मन लगिस कि बोलना जरूरी है ये विषय में? मोला जब अमित बघेल काका के मैं देखे हूँ ना, तब मोला लगिस हे कि छत्तीसगढ़िया के खिलाफ वो आवाज उठात हे, तो मोला भी सपोर्ट करना चाहिए। हाँ, मोला भी सपोर्ट होना चाहिए। मैं शुरू से ही छत्तीसगढ़िया के खिलाफ ही हूँ। मैं जब भी वो पेड़ पौधा काटे गइस हे, जल जंगल जमीन जो भी है, मैं ओखर खिलाफ विवाद में खड़े रहिथँव, ओखर लिए आवाज उठात हूँ भाई। मैं तो सही बोलत हूँ, हर वीडियो में मोर देखिया ना, तो शुरू से लेकर उठा के देखिया ना, तो जल जंगल जमीन जो आ हे बाहर से, परदेसिया तो नहीं कहा, मतलब बाहर राज्य से आके जो भी बसे, वो आजकल अभी देखबे ना, तो छत्तीसगढ़िया मन ला दबाए के कोशिश करत हे। वो अपन जो भी जात पात हे, ओला अपन आगे उठाए करथे। और जाति पाति में मैं हमेशा बोलत हूँ कि जात पात में वीडियो मत बनाए करो, मत बताए। सबसे पहली मानवता हा जरूरी है। मनखे मनखे एक समान। मनखे मनखे एक समान होथे, है ना? तो ओमन जाति पाति में भेदभाव करके एकदम से वीडियो बनाथे। और मनखे मनखे हमर छत्तीसगढ़िया मन एक दूसरे के अगर एकता नहीं होही, तो हमर छत्तीसगढ़िया ला तो हमला होईच जाही ना ये सब चीज ह। तो वो समझे नहीं वो सब चीज ला। बस मैं यही कहना चाहत हूँ हमर छत्तीसगढ़ की जनता ला कि एकता होके सब रहे। बिल्कुल। हाँ। और गरीब आदमी और ना, और मोला ना, मैं ना बचपन से ही मोर सोच विचार है ना, चाहे हर समाज के रहे एक बराबर, जबकि छत्तीसगढ़ में रथन तो कोई भी कुछ बोलथे, जैसे पांडा बोलिस ना हमर छत्तीसगढ़ के बारे में जो कुछ भी, तो मोला बहुत गुस्सा आइस। तो ना मैं भी बस का कह रहे हो बताओ दर्शक मन ला, फिर से का कह रहे हो विनोद पांडा ला आप मन, आप मन दोनों मिलके का कह रहे हो? मैं बोले रहे हूँ कि गाली वाली नहीं देता। हाँ, गाली झन देवो, इसमें बता देवो, बिना गाली के। ना, एक ठा गोड़ ला ना किरण धरही, एक ठा गोड़ ला मैं धरहूँ, और गुटका वाली दीदी ला तोर मुंह में ना गुटका ल खवा के थुकवाहूँ त गम पाबे। बहुत ना नीचा दिखाथस हमर छत्तीसगढ़ ला। पहली हमर छत्तीसगढ़ के तीन देवी, त्रिदेवी ला तो सकले, फिर हमर पूरा छत्तीसगढ़ ला बोलबे, कह के बोले रहे संगवारी हो। और हाँ, गुस्सा नहीं, जे छत्तीसगढ़ में रबो, ओही मन तो हमर ना यहाँ के लूट पाट करके हर चीज लग रहा थे, शराब भट्टी खोल के, और हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला दरुहा गंजहा बना दिस, इज्जत ले दिस, तो का हमन चुप बैठे? हमन 1 रुपया भी नहीं कमातन अभी इंस्टाग्राम में संगवारी हो, भले सीजी स्टार जरूर हन, लेकिन जे मन भी जात पात ला बांटही और छत्तीसगढ़ ला नीचा दिखाही, ओकर लिए किरण और कांदा वाली न भौजी ना आगे जरूर रही। मैं एक चीज बोलना चाहत हूँ, जो दारू भट्टी हे, ओला बंद कराना चाहिए सरकार ला। और एक चीज और बोलना हे, जाति पाति नाम के लेके करत हे ना, वो अच्छा नो हे। जैसे कैसे लागथे आप मन, तीनों ला पूछत हों अभी, कैसे लागथे आप मन ला, हमर जो मुख्यमंत्री हे, कैसे लागथे आप मन ला? आप मन कई बार बोले भी हो अपन अपन वीडियो में, कैसे का, कैसे लागथे बताओ आप मन? सब चीज है ना, इंसान ला बंद करना। जो हमर मुख्यमंत्री हावे माननीय विष्णुदेव साय जी, ओकर काम आप ला कैसे लग, वो कैसे लगथे? ओकर व्यक्तिगत बात है, जो काम करथे आप ला सही लगथे, बढ़िया लगथे, खराब लगथे, कुछ और अच्छा हो सकत है? मैं आप मन के न्यूज के द्वारा बताना चाहत हूँ, मुख्यमंत्री के काम मोला बिल्कुल पसंद नहीं है। बिल्कुल नहीं पसंद। बिल्कुल पसंद नहीं है। तो महतारी वंदना मिलथे आप मन ला? मुख्यमंत्री ला बिल्कुल चेंज करना चाहिए। हाँ, हाँ। हाँ, 1000 वाला महतारी वंदना तो मिलथे, लेकिन ओकर 1000 रुपया में हमन नहीं परेन। काबर? 1000 पैसा के बदला ओमन बहुत कुछ, हमार बिजली बिल कतका आथे? अरे, महीना में तो 800-9000 बिजली बिल आथे वय। घर जान के, गरीब अमीर जान के 1000 मिलत हे, तो ओमा का होथे? कई झन औरत मन हमन ला गलत कमेंट करथे के ना 1000 देथे, तेला हे करत, मुंह ल बंद कर। तो जे मन अमीर होही ना, मैं भी अमीर हूँ, बहुत अमीर हूँ संगवारी हो, दुनिया जानत हे, फिर भी मैं गरीबी ला भी देखे हूँ और गरीब हर आदमी के दुख सुख। 1000 रुपया में हमन नहीं भुलायन संगवारी हो। और ओकर ओ साय साय डोकरा के ना बातचीत मोला पसंद नहीं, कछु भी चीज ला। पहली किसान भाई मन ला टोकन के लिए कुछ हे करना नहीं, जब पहली ऐप नहीं रिहिस त का कुछ नहीं होतिस हे, और अब ना कतका दुख तकलीफ करे लागत हे। तो ये सोच ला ना बदले बा चाहिए और ये विष्णु देव सहाय ला हटाना चाहिए। ये मैं पूरा सोशल मीडिया में कहत हूँ, धमकी दे सकते मन देत रही हूँ, मोर विचार से। ऐसा आप मन लगथे कि ओमन ला जो है हटा देना चाहिए, ये सबके अपन व्यक्तिगत राय है। वो तो एक बात बताओ, वो मतलब ना, वो तो पर्रा ला पर्रा कहे नहीं जाना है, अंगाकर रोटी ला अंगार रोटी बोलथे, अंगार रोटी बोलथे छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री। ऐसे हो सकत है कि शायद टंग, मतलब कि जबान फिसल गई होही तो गलती से। नहीं, वो कई ठा बात ला गलत बोले। ऐसे। मतलब वो कई ठा बात ला गलत बोले है, एकर वजह से ना वो छत्तीसगढ़ के मतलब ये करे नहीं सके वो। अच्छा, अभी आप मन के घर परिवार में कौन कौन, तो आप मन ला सपोर्ट मिलथे आप मन ला वीडियो बनाए बर? ऐसे स्टार्ट करो, जैसे आप मन बताओ भौजी, आप मन बताओ कि भाई, हमार आदमी सपोर्ट करथे। करथे आप मन, आप मन बताओ। हाँ, ऐसे दिक्कत नहीं है, जैसे कि आप मन नहीं, नहीं, हमला कोई दिक्कत नहीं। हमला जहाँ लेगना रथे, ऐसे कहथन हमार आदमी सपोर्ट करथे। अभी हमला छोड़ी से लेके। तो हस्बैंड के पूछे बिना आए नहीं है, हस्बैंड ने इजाजत दी तभी आए। और ना मोर हाल बताओ तो जाना था, मोर मन में रथे, ओला बोल देथों, मोला झूठ बोलना आय नहीं, झूठ। अच्छा, आप शादीशुदा हो आप मन? हाँ, मैं तीन बच्चों की मम्मी हूँ, बड़े बड़े, हाँ। हालांकि लगती नहीं, हर कोई बोलथे। बस ना, एक बात कहना चाहता हूँ, मोर सपोर्ट में मोर कोई नहीं रिहिसे, मोर पति भी नहीं रिहिसे, परिवार के कोई नहीं रिहिसे, फिर भी टाइम पास के लिए वीडियो बनात रहे, अपन छत्तीसगढ़ के लिए, समाज के लिए वीडियो बना। मैं सतनामी समाज के औरत हूँ, लेकिन मोला चमरिन मंडलिन बोल के ना बहुत टॉर्चर करे जाथे। फिर भी हमर समाज ला गलत बोलत हा कहिके भी बोलथों छत्तीसगढ़ ला, काबर हर जात पात ला नहीं मानना चाहिए, हर समाज के आदमी एक समान ही करके समझथों। तो मोर पति ह भी मोला बहुत ना लड़ाई झगड़ा मारपीट भी करे, फिर भी किस्मत से आगे बढ़ गए। तो आज मोर पति भी समझथे, हाँ, मोर पत्नी भी सीजी स्टार बन गिस हे, तो अब सही है। अब घर ला बहुत बहुत बड़े लोग आदमी दूर दूर से मिले आथे ना, तो अभी समझ गिस ना। तो अब ना वीडियो बनाए से कोई ला आपत्ति नहीं है मोर परिवार से। मोर गांव के मन खुशनसीब समझथे कि हमर गांव के बहू ना हमर समाज के लिए लड़त हे, छत्तीसगढ़ के लिए आगे बढ़ गे। हमर दर्शक मन ला आप मन जो लइका मन डरवात हो या भभकात हो, कुछ तो करके बताओ हमन ला। जो कैरेक्टर मान दे ओकर दे। लेवा। ठीक है। हाँ, बोला, का बोलत हो? मैं थोड़ा ऐसे हो जाऊँ, घुस दूँ। हाँ, चलो, चलो। लका, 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 लका। लइका हो, इंस्टाग्राम ला छोड़ा, नाना निया, नेरवा नी धरे, तुमन इंस्टाग्राम देखत हो, तुमन इंस्टाग्राम ला अभी छोड़िहा और ना नी पढ़िहा लिखिहा ना, तो तुमन के सपना मा के डरवाहूँ, नरी ला मोर सखिया, तुहर कांदा वाली भौजी जाना था ना। लेकिन मतलब देखो, जब आप मन ना फेमस होथो, आप तीनों मन का लगा दो मैं, ठीक है, भले आप मन के फॉलोअर कम है, ज्यादा, आप मन जो व्यूज है, वो एवरेज व्यूज है, छत्तीसगढ़िया जो देखथे, बोलथे, वो मन के फीड में आप मन जात हो, तो आप मन लगे नहीं कि आप मन की नैतिक जिम्मेदारी भी है, आप मन कभू कभू वीडियो में गारी भी देथो, ठीक है। ये ज्यादा कमेंट मैं बताऊं, ये मन गंदा गंदा कमेंट करे जाथे ना, तब जाके हमन तब जाके नहीं तो ना हमन लगी ना, हमन गाली से फेमस नहीं होए ना। मैं कांदा भाजी में ना कॉमेडी करके फेमस होए हूँ, मैं गाली के नाम किरण मुझे तक का बे अम्मा, मतलब कि अभी आप मन जिम्मेदारी बनथे ना, पहले आप मन ऐसना कमेंट ला आपने इग्नोर भी तो मार सकत हो, हटा देव, लेकिन आप मन कमेंट ला उठा करके आप मन भी ओई मन ला गारी देथो, तो आप मन ओमन का फर्क रह गे फिर? नहीं, नहीं, एक मामला मैं कहना चाहत हूँ कि ना हम सब कमेंट उठाबो ना तो ना उठाबो कमेंट तो बहुत सारा उठा सकत हन, लेकिन लेकिन जो हमन के दिल पे, छाती पे लगथे, जैसे हमन ला बोलथे किरण, मोला कमेंट मा ना ओकरो म बोलथे कि तुमन औरत के नाम पे कलंक ह, छत्तीसगढ़ के औरत के नाम पे कलंक ह, तो ऐसे ऐसे वीडियो ला हमन ला उठाथे और ऐसे गंदा गंदा गाली दिए जाथे कमेंट और धमकियां दिए जाथे ना। बस अगर कुछ गाली दे के कमेंट करत हो, हमन उठान नहीं, लेकिन जो दिल पे लगाथे ना, सहन शक्ति नहीं होथे, ओला ना जवाब देना जरूरी है। बस ऐसे हमन देख, अभी मैं वीडियो बनाए हँव काले का साथ में, तो वो बोलत हे कि ये फलाना संग मत बना, एकर संग मत बना के। ऐसे। तो मैं यही कहना चाहत हँव सब इंसान ला, देख, हर इंसान एक जैसे नहीं रहे, है ना। अच्छा, जब अच्छा कर ही नहीं सका, तब बुरा भी मत चाहे करा किसी के, है ना। मोर कहे के मतलब ये हुआ अच्छा, आप मन ले एक बात जाने के लायक हुए कि एमे एक्टिंग भी करथे और दीदी भी अपन मिमिक करथे, वो सब कॉमेडी करथे। आप मन गाना बढ़िया गात हो, मैं देखे हूँ, ठीक है, तो जरूर बनथे एक बारी कुछ भी गाना जो आप मन लगे कि हाँ, चलो। इहाँ कोई गलत कमेंट मत करे करे यार, कोई हाँ, ओला हमन बोलबो। तो कुछ गाना वाना के बताओ आप मन, कुछ गाना, शायरी, कुछ भी आप मन लगे अभी। का गाना गाओ? हाँ, माता रानी के ना गाना गही मोर किरण दीदी संग वाला फेमस है। हाँ, माता रानी वाला गाना। एकर आवाज है ना। नहीं, गला फंस जाथे भाई। तो कछु नहीं, हमन काट देबो, का दिक्कत, फंस जी त। हाँ। अच्छा, अभी तो कुछ गाना, शायरी, कुछ बोलना है आप मन ला, दर्शक मन ला? नहीं, मैं कुछ नहीं बोलूँ। ठीक है, त अपन कमेंट्स के बारे में हमन बात करते रहेन, ठीक है। तब मोला लगथे कि आप मन ना एक इस लेवल में पहुँचे के बाद ना सब ला गारी आथे, जैसे कि मैं तो रिपोर्टिंग करता हूँ, गारी हमू मन ला आथे, ठीक है, अउ दाई महतारी सब गारी आथे। अब जेकर पक्ष में खबर रथे, तेन ह कथे कि बढ़िया है, जेकर पक्ष में नहीं रहे, ओहू गारी बकथे हमन ला। कभू पुलिस वाला मन गारी बकथे। मोला बहुत आदमी सपोर्ट करथे, काबर अच्छा लगथे। हाँ, तो आप मन सपोर्ट जेमन करथे ना, ओमन ध्यान देना। हाँ। ठीक है, अउ आप मन ये प्रयास करो कि नहीं करे खास करके। हाँ, मैं आप दोनों ले कहत हूँ, जैसे कि आप मन किरण भौजी आप हो गए, आप मन हो गए हो, कि ना आप मन थोड़ा प्रयास करो कि ना आप मन थोड़कन ये सब चीज दोबारा वापस रिवाइव हो करके अपन कॉमेडी वीडियो बनात हो, कुछ जागरूक वीडियो बनात हो, वो चलत है, लेकिन थोड़ा गाली गलौज, काबर कि अपन के वीडियो ला लइका मन भी देखथे। ठीक है, लइका मन बहुत ज्यादा अपन के, अपन देखे होइए, अपन साइट में जाके तो लइका मन जो एज है, वो मन ज्यादा देखथे अपन के वीडियो ला। मतलब 12-15 साल के लइका मन, 8-9 साल के लइका मन, तो ओहू मन प्रभाव पड़थे। हाँ। तो आपो मन के ना जिम्मेदारी बनथे कि आपन ऐसना कंटेंट ला अवॉइड करो। बाकी जो अपन कॉमेडी वीडियो है, छत्तीसगढ़िया कॉमेडी वीडियो, ओला बनाओ आपन, जो कि आपन अच्छा भी करत हो, ओकर अप्रिसिएशन करना चाहिए। ठीक है, अंततः मैं आपन कहना चाहूँ कि आप मन दर्शक मन ला का कहना चाहिए, कहो, फिर हम वीडियो ला खत्म करबो। बस मैं ना आखिरी में ना संगवारी हो अतना कहना चाहत हूँ कि ना मैं गाली वाली दे के वीडियो नहीं बनाऊँ आज के बाद, भाई बोलथे तो ठीक है, लेकिन एक बात के सौ बात के जे मन भी समाज ला लेके मोला कुछ बोलथे या हमर छत्तीसगढ़ ला कोई नीचा दिखात है, बाहर के रहे चाहे छत्तीसगढ़ के ही आदमी रहे, ओकर जवाब मा मैं पहात असना पानी कांजी ल नहा के गारी दुहूं। बाकी ना अगर मोला कोई गाली भी कमेंट में लिखाथे ना तो मोला असने बोलथे कि मैं आज के बाद ना नहीं बनाऊँ भाई, ठीक है? ठीक, आप मन के लिए। हाँ। और मैं कॉमेडी करथों, कॉमेडी करहूँ, नाच गा के एक्सरसाइज हर चीज के वीडियो डालथों, जरूर रथे मोर वीडियो हा। और ना बाकी ना जे मन भी ना समाज और ना छत्तीसगढ़ ला नीचा दिखे ओला तो मैं गारी बकिया, मैं भी अतका दुनिया में बोलत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। आपो मन का कहना चाहिए दर्शक मन ल बताओ, अपन विचार, अपन जो आप मन कहना चाहत हो। मैं ओमन ला कुछ नहीं कहना चाहूँ, काबर के हाथ में ओखर फोन रथे भाई, जैसे चाही वैसे कमेंट कर सकत है। अगर मोर तरफ से कोई गलती होत होही तो क्षमा करिए छत्तीसगढ़ वालों। और बाकी तो मैं गाली गलौज वाला वीडियो बिल्कुल छोड़ दे हूँ, एक महीना हो गए कम से कम, एक महीना 2 महीना ऐसे मतलब खत्म कर दे हूँ गाली गलौज। बाकी तुम्हार मर्जी भाई, जैसे हमला पसंद करता वैसे टाइप की तुमन कमेंट कर सकता था, और कुछ नहीं बोलना चाहूँ। आपन का दीदी बताओ, आप मन दर्शक मन ला कह दो। मोर में तो ज्यादा कमेंट गलत वाला सिस्टम नहीं है के दे, और ना मैं ज्यादा कमेंट उठा के बनावा नहीं काकरो मोबाइल ला। कोई एक दू झन के बनाए जरूर रहे मैं ह, लेकिन मैं नहीं बनाता, अब मैं बनाबे नहीं करा, ना मैं गाली गुप्ता दे नहीं, मोर में गलत कमेंट आबे नहीं करे। मोला सब दीदी बहनी मन सपोर्ट करथे, सब बढ़िया बढ़िया कमेंट करथे। अभी भी जय जोहार संगवारी हो, बढ़िया रहिहा हमर। काय के गुन भाई अतके कही त मोर संग में कहो जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ले वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताइयो। दीदी मन कुछ कुछ बात के कमिटमेंट करे कि ओ मन अब गारी वाला वीडियो नहीं बनाए जब तक ऐसा स्थिति नहीं आ जाए। ठीक है, वो मन ऐसा कहते दीदी बनात नहीं है, बनात नहीं है, सपोर्ट करो। बाकी वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताइयो। और अभी तक आप मन सीजी भास्कर के चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लियो। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर रायपुर।